পত্রে দেখমা সৎ কথা রে বুয়া নেহলে কেনতা করে জানমা সৎ কথা শ্রীকৃষ্ণ বলন্তি শুণ গদুতি কহ তুম জন্ম কর্ম হরিতি মাতা পিতা নামক বোঝাই কেউ গ্রামরে জন্ম থিলা হই গো কিয়ে তো পতি অটই আগ শুনিবাকু মন হুয়ে প্রাণ ধন আগ শুনিবাকু মন হুয়ে প্রাণ ধন সজনী রে এতেবে প্রতে জীবে মুহি যদি আমার দুটি হইতিবে কার গর্ভে জন্ম হইছিলে যে কহেবে তাকর মা বাপা না কাঁ কানা যে কহেবে আর তাকর ঘর তানে কাটি কহে পত্রা তো সয়নি हाँ তোমার খাতা টিকে খুলো मामूगा ও मत पेन के बाहर करो দশ কটে মারবা পিলা मामूगा ও मोर माँ पापा ना से धर्मी होय मोर घोता नाम केंटा कर धर्मी ও কা হলা যে কা हाय नहीं लगे इनको का बोली मने কি সবকে ঘাতা বলবো ভাই यार मी घोता बोलमी আলি হে ভিতরা গে অ্যাডজাস্ট করবো ভিতরা ভিতরা যদি তাকর ঘর তানে কহলে তার দুটি ঘরে লাজে হউছু ওই তাকর ঘরটা কি মর্ডর করে দিচ্ছে কি কেন গাড়িতে পিটি হিকির মরি যাইছে মরি যাইছে জেরকে যেতে বেলে চিবে রে বাবু কোর ভিতরে যেতে বেলে চোট পত্রাবা চোচরাকে কা বলি কহে খানা কা বলবো का बोलमी 10 कट मार देमी আরে কোনরে 10 কট চলিব নাহি चलीबा যদি চলিব বলে নিয়া চলিব তে জেলে এ বাধ্য তোমার ঘরটা না কহবালে অলবা मामूगा ও कोई दमा মামু বলা আমি কা করমি তোর খাতা খুল हे मामू मी क्या गई है ने অলবাত খুল हेंदाले कोई दउचा दुती का बोलंती नंद दुलाल आग दुती का बोलंती नंद दुलाल माता पिता मते गिरस्थ पुछिला आग माता पिता मते गिरस्थ पुछिला शारदा अटंती मोहर माता आग शारदा अटंती मोहर माता विश्व को अटंती मोहर पिता गो भैरव मोहर पति यालो कदेलु বাবু কা বলছ ই মাহাজি মানে বে মনুষ মেল কো না ধরি বসলে না धरु चान কা হেলা যে ধরু ছ আজকালি মাঝে মানে মনুষ্যমান কোনা ধরু ছোড় রে বাবু ও মাই গড কায়লা ধরুছন জানি ছুকিরে কা হেলা যে যেতে বেলে হায়দ্রাবাদর টঙ্কা কোম্পানির বসি রহেলা হয় সে কোম্পানির পয়সাকে আমার উড়িষ্যাকে পঠাই দেলা হ্যাঁ সে কোম্পানির পয়সায় উড়িষ্যা ঠিকানা করেছন জানিছু কানা কইছন এসকেএস গ্রুপ পড়েছন মাইক্রো স্প্যান্ড ওই সাতদিনিয়া গুরু মনুষ যদি হায়দ্রাবাদ কোম্পানিকে কাম করে যাচ্ছে ম্যাচিনারে যদি 40,000 টঙ্কা লোন পড়েছে বলে আইছে বাধ্য ঘরতানা ধরে পয়সা উঠালে দেখছো নাই হেলা এই গ্রুপ পার্টি জানিনো বাহালা ম্যাচি মানে মনুষ মান কাঁধরে পয়সা বুঝর পচরা হেতি লাগি কোসর রে পিলা কা বলছো ই মাহাজি को खाला गुरु पाटी और मनुष्य को खाला मद भाटी वाला सब देले न चाटी मनुष्य वाला हादरा बात और महाजी हेला बरबा টঙ্কা ছোট থোব राम राजे गुरत भात बड़े कुष्ठ राजे घी नबी राजे पाउच जरी चिपी चिपी ए पी पीवी लखा लागु थवानी के मनुष्य वाला तमिलनाडु और छुआ हेला बाहर नाडु कहीं जीव तमिलनाडु बुआर कुलार चौल कुकुर खौथुबा भैरव मोहर पति हिंगुला ग्राम रे जन्मिली सेठारे आगो हिंगुला ग्राम रे जन्मिली सेठारे तुम ठारे मोर भक्ति दिन बनु श्री चरणे रहु मती मामूगा हेला का पचरा हेला काना हेला हेला কিচ্ছি নেই হবারতে हेले तो कांदवा तू वाला जानू बाबू। हासिगा তুই যা জনম ছুয়াগুটিকে পচরা বুঝা বাবুরে তোর মান না কানা তোর বাপান না কানা বলে সে ছুয়া কা বল বুঝু मोर माना ओमकार मोर बुआना ढिमका बलवा আজকালই তো জনম ছুয়াগুটা জানো সে মা বাপান না তোমার মা বাপান না শুনবার দরকার নাই নো हां ধোতি কেন জনম হেতিলে পচরা तुम्हें के न हेलो जे कह के रह जा
हॉस्पिटल है जे हॉस्पिटल हेजु होए केते नंबर क्वार्टर थी हेलु 4 नंबर 4 नंबर को भुवनेश्वर रखी के तोर बेड केते नंबर थिला 14 नंबर 14 नंबर बेड थी हेलु हाय अरे मुठा एड़े केंदा होए से तो हेजु उठा रहे छे तू सेठी हेथी बुरे केन थी एम्बुलेंस थी 108 ओई क्या गाड़ी ऊपर हे जे थी मुका बोले मत डाउट लागु छे होए होए सर सामान ठीक होछे गो मामू गो केन जन्म जो कहि दमा ओए स्वयं दूती बोली मना मटई सुन मनस करी तिर रहिब त पिता शैल मर माता आग रहिब त पिता शैल मर माता स्वर्ग पुरा मर घर बेणुधर बसु विद्याधर बर तांडव नृत्य नृत्य करी मुई ताल हुणी गली जान चतुर्मुख मते कपे साप देले आग चतुर्मुख मते कपे साप देले मंच पूरे था पुणार सहित सन्देह तोर दरिना मंत्रा नाम रे हेबु जेते बेले राम कार्य करूथिबु पश्चिम दिगरे नंद उआसरे आग पश्चिम दिगरे नंद उआसरे कृष्ण को पति पाइबु आर सहित एहा मने रखिथिबु कृष्ण पाई गपे अच्छी रही दूती गीतारे कहली बुझाई आए भावग्राही आग कहली बुझाई आए भावग्राही रसिक कहे गीतारे बाप दना देवी सारला कुरबारे हेला को जसने मोर माई घर के देबो क्या भेला मोर माई घर के देबो जो ओए गो हेला ओए होय मामू को ओए हेला बोलछो नहीं हेबा केते बेले हेबा जी पिला जुगी थिबा क्या तोर नंबर टिके देबु आबा खा हेले मामू को ओ श्रवण कुमार माँ बापा का साइपरु अंधाधनी देले सेटा कहि दियो इटा कहले जीवो হয় सता जीवो मोर मन के गला ए मां पर कुहा मोर मन तोर गुटे का मोर रे मोर मन ई कुकुरर सिना मन हेला जे खार गदा पुआल गदा जिगिर छुआ देला হয় तोर मन हेले केने छुआ देबु मोर मन बोलसी मां पर का बोलछो तार मन हेला जागु जीवा करे धुत्ती घरे बोलछो श्रवण कुमार माँ बापा कार साथ पर अंधन नुनी के छोन बोली कहूछ कहि देले माई घर के देबो केबो मोर मन के गला नहाले नहीं कहि दे मारे बाबू तार साथ पर श्रवण कुमार माँ बापा अंधन नुनी के थिले जे आगो त्रिजो तारु सिंह को गोड़े गधर पज रक्त बुह निरंतर त्रिजो तारु सिंह को गोड़े गधर पज रक्त बुह निरंतर शेरु सिंह को पाद पूजिले दुहे पाद धुली माकी बारो सेने जे विकार करिले बेनी आगो त्रिजोटा सातपरु अंधम धुणी से आगो त्रिजोटा सातपरु अंधम धुणी से होइले को प्राणी प्राणी रे सजनी रामायण रे बाणी रामायण रे बाणी रे सजनी
রামায়ণ রয়ে বাড়ি ত্রিজটা বলি গোটে ঋষিতে থিলে রে বাবু শ্রবণ কুমার মা বাপা সকাল বেলা সে ঋষির গড়কে পূজা করুথুল আচ্ছা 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 দিনে শ্রবণ কুমার মা বাপা কা কলে কা কলে সে ত্রিজটা ঋষির গড়কে পূজা করি উপরকে ঠকে দিলে হ্যাঁ যে সে ঋষির গড়টা পাচি করি পজরক্ত তলে থিপি টিভি পড়ুছে যেতেবেলে পজরক্ত থিপি পড়ুছে শ্রবণ কুমার মা বাপা সে পজরক্তকে দেখলে অস্কটেই দেলে হ্যাঁ যেতেবেলে অস্কটে দেলে ত্রিজটা ঋষি জানি পাইলে কা বলে আর শ্রবণ কুমার মা বাপা কে বলে দেখো তুমি দেখি দেখি বতে পূজা করছো জানি করি পূজা করছো আর ফের भी পজরক্তকে তুমি দেখি দেখি করে অস্কটৌছ ভয় তমকু আমি অভিশাপ দেমি বলে কা বলি দেলে আজ দিন তুমি দুই জন অন্ধ অন্ধুণী কি রহ বলি কহিলে আচ্ছা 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 সেতি লাগি ত্রিজটা ঋষির সাতରୁ শ্রবণ কুমার মা বাপা অন্ধ অন্ধুণী কি থিলে ওই আগো চম্পাবতী নগ্রে সেল ম পাদ দশরথ মিত অটে যুকত দশরথ সুতা সে দেশে থিলে ঋষ্য শৃঙ্গপতি রূপে বঢ়িলে গো সে ঝিও জনম বেলে 9000 বর্ষ দশরথঙ্কর আগ 9000 বর্ষ দশরথঙ্কর সজনী রে একান লেখই গীত রে হ্যালো হেলা গো হেলা হেলা বলে জোসনে মোর মাই ঘরকে আইন দেব যো রাধা লাগি গদুতি তোদের কে মই প্রেম দিবানা এ আমার প্রেম কাহানি জানি গলে দুনিয়া মুঝको भूली ना जाना मुझको भूली ना जाना सखा साथी निभाना साथी साथी निभाना साथिया जाने गोला दुनिया कथा लागी गदुती मोई पागल दीवाना আমার প্রেম কাহানি जाने गोला दुनिया मुझको भूली ना जाना मुझको भूली ना जाना साथी निभाना साथी साथी निभाना साथिया साथी निभाना साथी साथी निभाना साथिया